ओम नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंध अष्टम अध्याय। अष्टमे अवधूत कथा आठटी गुरुंक व्यवस्था। श्री भगवान उवाच हसी बोलन्ति वासुदेव शुण हे भकत उद्धव। हेतु कारण तु ही जानी जेते कहिलु परिमाणी। ब्रह्मा शंकर आदि देवे मोर निकटे आसीबे। अनेक स्तुति कले पासे वैकुंठे मग मन आसे। मुहे देव कार्य सारी अवनी भार परिहरी। एबे तो प्रयोजन नाही निज भुवने जीवी मुहि। ब्रह्मा वचन इष्ट मोर तेणु मनुष्य अवतार। एबे तू शुण मो विश्वासे आज हूँ शपथ दिवसे। ए जेते मोर जदु वंश मिथ्या कंदले जीवे नाश। शपथ दिन रात्र काले प्रचंड समुद्र उलोळे। ए जदु पुरी सिंधु जले बुड़ी पड़ी बरसा तले। मोर निवास मात्र थिब जले द्वारका नाश जीव। मु जेबे जीवी निज पुरी भूमि दिशिब हत सिरी। कଳି करिब आक्रमण हरिब सर्व जंतु मन। दंडे नर मोर संगे अरण्ये पश जाई बेगे। ए घोर कଳି जुग गति लोके होइबे दुष्ट मति। हिंसा बहिबे के सर्वे मजिबे दुख शोके। अगम्य करिबे गमन निंदिबे निगम वचन। एणु होइबे अल्पायुष पापे सकले जीवे नाश। तू एबे छाड़ी सुत चित दारा सेवके प्रेम चित। सकल कर्म दूर करी मोहर पादे चित्त धरी। पृथ्वी करी पर्यटन असत्य देख त्रिभुवन। दृष्टि श्रवण वाक्य मने जेते विचारु अनुमाने। ए सर्व मायार संचार एणे तू विश्वास न कर। विविध अर्थे प्राणी भ्रमे अंध जे सने घोर तमे।
संसारे भेद बुद्धि करे, दोष गुण को से विचारे। अकर्म कर्म बोली मणे, विकर्म बुद्धि परिमाणे। एणु मणई गुण दोष, भेद व्यवहारे बुद्धि भ्रंश। वेद वचन एहि मते, विधि निषेध बेनि पथे। विहित कर्म बोली कर्म, न कले ता बोली अकर्म। निषिद्ध विकर्म बोलाई, एभेदु संसारे पड़ई। एणु तु सुमने विचार, चंचल चित्त स्थिर कर। सर्व इंद्रिय मन रुंधी, नियत कर्मे देई बुद्धि। आत्मा को देख सर्वमये, विवेक सुज्ञान उदये। समाधि बसी जोगस्त्या ध्याने, आत्मा को देखो आत्मज्ञाने। एणे संतोष मने था, खंडिबु सकल संशय। जार हृदय दोष गुण, भेद न करे विचारण। सकल कर्म से करई, विधि निषेध तार नाही। बालक बालिका संगते, अज्ञाने खेलंती जे मनते। बाल स्वभावे गुण बही, संग संग न जानई। वितर्क ज्ञानी एहि मते, कर्म करई ए जगते। सकल देखई समान, एणु न करे वस्तु ज्ञान। तु एबे सर्व प्राणी हिते, निरते रही शांत चित्ते। ज्ञान विज्ञाने मन देई, निश्चले रख मन तुही। संसार देख मो स्वरूपे, गंजी नहिबु भव कूपे। श्री शुक उवाच एमन्ते कृष्णर वचने, शुणी उद्धव खेद मने। प्रणाम करी कृष्ण पादे, कहि शोक गद गदे। उद्धव उवाच हे महाजोगी जोगेश्वर, दुर्लभ वचन तोहर। न पसे मोहर हृदये, नलिनी दले जल प्राये। तुम्भे कहिल त्याग गुण, जे धर्म संन्यास लक्षण। काम जड़ित मोर मने, विषम विषय चिंतने। तोर भक्ति नाही चित्ते, मन को जिणीबी के मनते। तोर
स्मरण जार दूर कि रूपे त्यागता संसार जे किछि तोहर चरणे मुहि पूछई दासपणे मुमूढ़ माया जड़मती भोनाथ शुण जदुपति मुहि तोहर ए शरीर सकल संसार मोहर मोहे जड़ित मोर चित्त एणु मु कैबल्ये वंचित असत्य सुत दाराधन मो मन करे नित्य ध्यान तो माया संकटे मु जड़ी भव बंधने अछि पड़ी ए मोर माया जाल पासे किंचिते छेद पित बासे निश्चय करी निज दास कहत मार्ग उपदेश तू आत्मा सत्य नित्य निधि 14 भुवने प्रसिद्धि तू ब्रह्म ज्ञान गुरु दाता तो तहु नहीं नावकता नाना प्रपंच वेद बादे के अछि सुर सभा मध्य ब्रह्मादि जेते देहवंत तोहर माया रे मोहित विषय ध्यान विरत एणु से तो मार्गे वंचित से केबे तत्वधारी तो माया न पारिले तरी अनंत महिमा तोहर सर्वज्ञ जगत ईश्वर जेणु तू अष्टनिधि धारी तेणु तू सर्वाधिकारी अकुंठ विकुंठ महिमा वेदन जाने तोर सीमा तू नर सखा नारायण तो पादे पशिली शरण तो नाम दुरित दहन तापम कर विमोचन उद्धव बाके जदुमणि मन संशय तार जानी बोलंती कमल लोचन उद्धव शुण मो वचन श्री भगवान वाच जे प्राणी लोक तत्व जाने मोर महिमा परिमाणे विषया भ्रमरु संसारे आत्मा को आपणे उद्धरे आत्मा को बुझाई आपणे सुमति आत्मा गुरुपणे प्रत्यक्ष करे आत्मज्ञान कियबा करे अनुमान
ज्ञान बुझई धीरपणे आत्मा समाधि अभ्यासणे आत्मा कुशले सर्वसिद्धि तरई संसार जलधि पंडित सांख्य जग मते धीर विवेक पणे मते आत्मा को देखे सर्वभूते निर्लेप सर्वशक्ति जूते एक दुई बा तीन पद के चारि पद के अपद के बहु पद आदि जेते एमन्ते देहि छन्ति जेते ता मध्ये मनुष्य शरीर जान अत्यंत प्रिय मोर जेणु विवेक बळे पुणी ए देहे मोते परिमाणी ईश्वर अछि सर्वभूते ए अनुमान करे चिते एबे हो कहिबा विश्वासे जे पुरातन इतिहासे जदुरा जनवधूत एबेनी जनक चरित ब्राह्मण अवधूत रूपे मिलिले नृपति समीपे से सर्व भूते दया पर निर्भय निर्मल शरीर देखिता हंक दिव्य गति विश्वासे पूछई नृपति जदुवाच भो मुनि नमे तो चरणे एकांते भ्रमुकी कारणे एनर लोके तो भ्रमण बालक प्राय आचरण प्राणिये धर्म अर्थ काम निमन्ते होइन विभ्रम कर्म करन्ति ए जगते आयुष श्रिय जस अर्थे तू तो चतुर बलवंत पंडित कुल कुमंडित सुंदर अळप भाषित तोर चरित विपरीत दृष्टि श्रवण देहे बही न देखी न शुणु किं पाई न करू न इच्छु किंचित मत पिशाच जड़वत ए सर्व लोक भवकूपे नित्य दगधनाना तापे एहांक मध्ये तुझे थाऊ
ସାଧୁ ସୁନ୍ଦର ଦେହ ବହୁ କିମ୍ପା ସଂସାର ତାପ ତୋତେ ନ ବାଧେ ସନ୍ଦେହ ତମତେ ଯେସନେ ଗଙ୍ଗା ଜଳେ ହସ୍ତି ଅଙ୍ଗକୁ ନ ଲାଗେ ତପତି ସେହି ପ୍ରକାରେ ତ ଶରୀର ମୋର ମନକୁ ଅଗୋଚର ବିଷୟ ଭୋଗ ତୋର ନାହିଁ ଆନନ୍ଦ ହେଉ କାହିଁ ପାଇଁ କହ କେବଳ ପ୍ରୟୋଜନ ଶୁଣି ସାନନ୍ଦ ହେଉ ମନ। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ଉବାଚ ରାଜା ବଚନେ ଅବଧୂତ ତକ୍ଷଣେ ହୋଇ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ରାଜାର ମୁଖ ଚାହିଁ ଧୀରେ ବୋଲଇ ବଚନ ଗଭୀରେ ଅବଧୂତ ଉବାଚ ଶୁଣ ହେ ଯଦୁ ନୃପବର ଅନେକ ଗୁରୁ ଛନ୍ତି ମୋର ଶୁଣିତେ ଯେବେ ତୋର ଇଚ୍ଛା ଯାହାର ତହୁଁ ଯେବା ଦୀକ୍ଷା ଘେନି ମୁଁ ବୁଲଇ ସଂସାରେ କହିବି ଶୁଣ ମନ ସ୍ଥିରେ ପୃଥିବୀ ପବନ ନଳ ଆବର ଆକାଶ ମଣ୍ଡଳ ରବି ଶଶାଙ୍କ ଆପ ସିନ୍ଧୁ ଭ୍ରମର ସର୍ବ ପୁଷ୍ପ ବନ୍ଧୁ କପୋତ ପକ୍ଷୀ ଗୁରୁ ମୋର ପତଙ୍ଗ ସର୍ପ ଜଗର ମୀନ ପିଙ୍ଗଳା ବେଶ୍ୟା ନାରୀ କୁରର କୁମର କୁମାରୀ ହରିଣ ଉର୍ଣ୍ଣ ନାଭ କରି ସରକାରକ ମଧୁହାରୀ ଆବର କୀଟ ପେଶସ୍କାରୀ ମୁଁ ଏତେ ଗୁରୁ ଅଛି କରି 24 ଗୁରୁ ମୋର ଏତେ ଶୁଣ ରାଜନ ତୋ ସଚିତେ ଯାହାର ତହୁଁ ଯେବା ଦୀକ୍ଷା ମୁହିଁ ପାଇଲି ଗୁରୁ ଶିକ୍ଷା ତାହା ମୁଁ ତୋହର ସମ୍ମୁଖେ ଶୁଣ କହିବି ଏକେ ଏକେ ଏ ଜୀବ ଆତ୍ମା ପରବଶେ ଅଦୃଷ୍ଟ କାରଣ ବିଶ୍ୱାସେ ଦୁଃଖ ପୀଡ଼ିତ କର୍ମ ଫଳେ ସଂସାରେ ଜନ୍ମି ଅବହେଳେ କର୍ମ ଆଦରି ସହି ଦୁଃଖ କେବେ ନହିବ ବିମୁଖ ଦୁଃଖେ ନ ଛାଡ଼ି ନିଜ ପଥ ଚଞ୍ଚଳ ନ କରିବ ଚିତ୍ତ ଏଣୁ ମୁଁ ଦୁଃଖ ସୁଖ ସହି
ଏହା ଶିଖିଲି ଭୂମି ତହିଁ ଆହୁରି ତାର ଉପଦେଶ ଶିଖିଲି ଶୁଣ ହେ ନରେଶ କର୍ମ କଷଣ ସହି ଧୀରେ ବଞ୍ଚଇ ପର ଉପକାରେ ଧନ୍ୟ ଜୀବନ ଏ ଜଗତେ ଯେ ପ୍ରାଣ ଧରେ ପରହିତେ ଧନ୍ୟ ଜୀବନ ଧନ୍ୟ ତାର ଦୁର୍ଲଭ କର୍ମ ଏବେ ଭାର ମୁଁ ଏହା ବୃକ୍ଷଙ୍କର ସ୍ଥାନୁ ଶିଖିଲି ପର୍ବତ ଗହନୁ ବାହ୍ୟ ଅନ୍ତର ବାୟୁ ଦୁଇ ପ୍ରାଣବାୟୁରୁ ଶିକ୍ଷା ଏହି ଆହାର ମାତ୍ରେ ତାର ରକ୍ଷା ରୂପର ସାଦି ନାହିଁ ବାଞ୍ଛା କେବଳ ଦେହ ମାତ୍ର ଧରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ତର୍ପଣ ନ କରି ରକ୍ଷା ନ କଲେ ନିଜ ପ୍ରାଣ ବିକଳ ଭାବ ଲଭେ ମନ ମନ ବିକଳେ ପ୍ରାଣ ନାଶ ସୁବୁଦ୍ଧି ନୁହଁ ପ୍ରକାଶ ଏଘେନି ପ୍ରାଣକୁ ରଖିଛି ଅଧିକ ବାଞ୍ଛା ନାହିଁ କିଛି ଜ୍ଞାନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଶୁଦ୍ଧ ମନ ନ କରି ମାୟା ଜଡ଼େ ଛନ ଯୋଗୀର ଧର୍ମ ଜାଣ ଏହି ବିଷୟ ଭୋଗେ ଯେବେ ଥାଇ ନଘେନେ ତାର ଗୁଣ ଦୋଷ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଭୋଗ ସୁଖ ଲେଶ ଦେଖ ପବନ ଏ ଶରୀରେ ବହଇ ଅନ୍ତର ବାହାରେ ସର୍ବତ୍ର ବହଇ ସଂସାରେ ଅଦେହ ସର୍ବଗନ୍ଧରେ ଏ ରୂପେ ସର୍ବଦେହେ ଥାଇ ଉଦାସୀ ଜନ ପ୍ରାୟ ହୋଇ କାହାରି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ ନହେ ସମେ ବସଇ ସର୍ବଦେହେ ମୁଁ ଏହା ପବନୁ ବିଚାରି ଶିଖିଲି ଗୁରୁ ଶିକ୍ଷା କରି ଏଣୁ ପବନ ପ୍ରାୟ ହୋଇ ସଙ୍ଗତେ ଥାଇ ନ ମିଶଇ ଆକାଶ ପ୍ରାୟ ସର୍ବଠାରେ ବ୍ୟାପିଛି ଆତ୍ମା ନିର୍ବିକାରେ ଦେହରେ ଥାଇ ସଙ୍ଗ ନହେ ଘଟ ଆକାଶ ପ୍ରାୟ ରହେ ମେଘ ଯେ ସନେ ଶୂନ୍ୟ ଥାଇ ଶରୀରେ ଆକାଶ ଢାଙ୍କଇ ଭୂମି ଲୋକଙ୍କୁ ଛାୟା ଦିଶେ ସେ ଯେହ୍ନେ ଆକାଶେ ନ ମିଶେ ତେସନେ ଆତ୍ମା ଦେହ ଗୁଣେ ନ ମିଶେ ଏହା ଚିନ୍ତି ମନେ ମୁଁ ଯେ ଆକାଶ ଗୁରୁ କରି ଅବନି ମଧ୍ୟେ ଦେହ ଧରି ଆନନ୍ଦେ ଭ୍ରମଇ ସଂସାରେ
स्मरस न करी काहारे एणु आकाश गुरु मोर एबे हो शुण नृपवर जल जे सने सुनिर्मल स्वभावे स्निग्ध सुमधुर मधुर सुरुचि वचने हरस करी सर्वजने तीर्थर प्राये भवबने भ्रमयी जन परित्राणे तीर्थस्पर्शे लोक वृंद जैसने लभन्ति आनंद स्नान दर्शन कीर्तने पवित्र हन्ति प्राणी माने ए अनुभवे मोर शिक्षा जळु शिखिली गुरु दीक्षा तपे मोहर कळेबर सुदीप्त तेज बलियार केवल पात्र मोदर एणु मु लोके भयंकर तेणु मु ध्यान जोग बळे भोजन करे सर्वठारे अग्नि जे सने सर्व खाई विचारे गुण दोष नाही केबे प्रकाशे अप्रकाशे भोजन करे सर्वबासे श्रेय इच्छन्ता दातांकर पापनाशयी पूर्वापर आपणा माया रे सृजन जे सत असत लक्षण तहि प्रवेश होई तार स्वरूप प्रकाश ईश्वर अग्नि जे मंत काष्ठ पाई ते मंत रूप प्रकाशई एणु अग्नि को गुरु करी भ्रमयी लोके देह धरी जन्म यौवन जरा मृत्यु शुभ शुभ दुख हेतु ए सर्वगुण बहे देह जीवर नहे परिग्रह चंद्रर क्षय वृद्धि जेन्हे कृष्ण शुक्ल पक्ष माने लोकलोचने भ्रांति दिशे अक्षय एक कला से जीवर एमंत व्यवहार स्वभावे अजर मर ए अनुभवे चंद्र चाही भ्रमयी गुरु शिक्षा पाई इंद्रिय गण शरीरे भ्रमंती विषय गोचरे जेझा विषय अनुदिने भोग करन्ति निज स्थाने आत्मार संग नाही तेणे आदित्य जैसने किरणे सकल स्थानुर सहरे निर्दोष निर्लेप विचारे
कालर समस्त तेजई संचित दाने क्षोभ नही। ए जीव आत्मा सर्वदेहे इंद्रिय रसे बस नहे। जेमन्ते रविबिंब निरे तेमन्त स्थूल बुद्धि नरे। आत्मार भेद बुद्धि करे उपाधि गुणर विकारे। ए भावे जेते जन थांती ताहांकु बोली मूढ़मती। ए अनुमाने मो विचार एणु मो गुरु दिवाकर। अधिके संसार संगते पीरती न करी बचिते। जेबे करिब स्नेह आस कपोत प्राय जीवनाश। सुणरा जन सावधाने कपोत पक्षी घोर बने। कपोती संगे स्नेह भरे अरण्ये गृहवास करे। कपोती संगे भोग आसे दृढ़े जंत्रित स्नेह पासे। नित्य करन्ति क्रीड़ा रंग निमिषे न छाड़न्ति संग। दृष्टि की दृष्टि अंगे अंग बुद्धि की बुद्धि करी संग। स्नेह बंधन संग मेले काल बंचन्ति कुतूहले। संग विच्छेद तिले मात्र केबे हैं न देखन्ति नेत्र। एकत्र भोजन शयने एकत्र विहरन्ति बने। कपोती चित्ते जा विचारे कपोत आणे तत परे। सेवक प्राय दिए आणी जाहा मागई ता घरणी। एमन्ते केते दिन गला कपोती गर्भ उपजिला। केते हैं दिन गर्भे थाई जन्म होइले डिम्ब दुई। पक्षी पक्षिणी पुत्र आसे डिम्बता पंती स्नेह बसे। हरिर शक्ति अगोचर तापन्ते से डिम्ब भीतर। केते हैं दिन तही गला फूटी बालक उपजिला। अति कोमल बेनिकाए देखी सानंद बाप माए। संभ्रमे कपोत कपोती निरते बालके पोषन्ति। पुत्रंक कोमल वचन शुणन्ते मुद्रित लोचन। पतंग उचित आहारे पालन्ति अति स्नेह भरे। एमन्ते बेनि शिशु पाळी पक्षी स्वभावे रोमा बळी। उठन्ते बेनि पुत्र देहे देखि सानंद बाप माए। पालन्ति अति स्नेह भरे बालक कोमल आहारे। विष्णुर माया मोहे जंत्री पालन्ति कपोत कपोती। आहार अर्थे कदिने बने पशिले बेनि जने। खोजन्ति कोमल आहार एमन्ते शुण नृपवर। पक्षी बालक निज स्थाने
ବ୍ୟାଧ ମିଳିଲା ଘୋର ବନେ, ବୃକ୍ଷ ତୁରିବେନି ବାଳେ, ବନେ ଚରନ୍ତି ବୃକ୍ଷ ତଳେ। ଶବର ଦେଖି ତାହା ବେଗେ, ଜାଲ ପାତିଲା ଚାରି ଦିଗେ, ଉପରେ ବାନ୍ଧିଲା ଦଉଡ଼ି, ପକ୍ଷୀଙ୍କି ଆଣିଲା ଘଉଡ଼ି। ଆହାର ଦେଇ ଜାଲ ତଳେ, ଅନ୍ତରେ ବସିଲା ନିଶ୍ଚଳେ। ପକ୍ଷୀ ବାଳକ ଭୟ ପାଇ, ଜାଲେ ପଡ଼ିଲେ ବେଗେ ଯାଇ। ଆହାର ଦେଖିଲେ ନୟନେ, ପଡ଼ିଲେ ଲୁବ୍ଧକ ବନ୍ଧନେ। ତକ୍ଷଣେ କପୋତ କପୋତୀ, ଆସି ମିଳିଲେ ବୃକ୍ଷ କତି। ତୁଣ୍ଡେ ଆହାର ଦୃଢ଼େ ଧରି, ବୃକ୍ଷେ ଲୋଡ଼ନ୍ତି ଅନୁସରି। ନ ଦେଖି ଚାହିଁ ଦଶ ଦିଗେ, ପୁଣି ଦେଖିଲେ ଭୂମି ଭାଗେ। ବନ୍ଧନ ଜାଲ ମଧ୍ୟେ ଦୃଢ଼େ, ବେନି ବାଳକ ଧଡ଼ ପଡ଼େ। ଉଡ଼ନ୍ତି ପ୍ରାଣର ବିକଳେ, ନାଦ କରନ୍ତି କୋଳାହଳେ। ଦେଖି କପୋତୀ ଦୁଃଖ ଚିତ୍ତେ, ଭୂମିରେ ପଡ଼ି ମୋହ ଗତେ। ବାଳକ ଦେଖି ଜାଲ ତଳେ, କାନ୍ଦଇ ଜୀବନ ବିକଳେ। ବାଳକ ସ୍ନେହ ଭର ଆସେ, ଡେଇଁ ପଡ଼ିଲା ଜାଲ ପାଶେ। ପୁତ୍ରଙ୍କ ମୁଖେ ମୁଖ ଦେଇ, ଦେଖି କପୋତ ବିଚାରଇ। ପ୍ରାଣୁ ଅଧିକେ ମୋର ସୁତେ, ପଡ଼ିଲେ ଶବର ଆୟତେ। ପତ୍ନୀ ପଡ଼ିଲା ଜାଲ ମଧ୍ୟେ, ପ୍ରାଣ ଧରିବି କେଉଁ ସଧେ। ପତ୍ନୀ ମୋହର ପ୍ରାଣ ସଖା, ସେ ମତେ କରିଗଲା ଏକା। ତାହାର ଗୁଣ ଅଛି ଯେତେ, ଚିତେ ମୁଁ ଧରିବି କେମନ୍ତେ। ସେ ମୋର ଜୀବନ ଯୁପତି, ତା ବିନୁ କେବା ମୋର ଗତି। ବିଧି ହୋଇଲା ବାମ ମୋର, ଆପଦେ ବୁଡ଼ିଲା ମୋ ଘର। ଏ ଘୋର ବନେ ଗୃହୀପଣେ, ମୋ ଜନ୍ମ ଗଲା ଅକାରଣେ। ଗୃହ ଆଶ୍ରମେ ମୋ ପୀରତି, କାମେ ମନ ପୁରିଲା ମତି। ବିଧାତା ମୋର ବାମ ହୋଏ, ବନ୍ଧନେ ପଡ଼ିଲେ ମୋ ପୋଏ। ଏ ପତିବ୍ରତା ଶିରୋମଣି, ଯେ ମୋର ପ୍ରାଣର ଘରଣୀ। ଆହାର ଆଣି ଯେତେବେଳେ, ମୁହିଁ ଭୁଞ୍ଜଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ। ତେବେ ସେ ଭୁଞ୍ଜେ ମୋ ଘରଣୀ, ମୋ ବିନୁ ନ ଭକ୍ଷଇ ପାଣି। ସେ ମତେ ଥୋଇ ଶୂନ୍ୟ ଗୃହେ, ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲା ପୁତ୍ର ସ୍ନେହେ। ସକଳ ସୁଖ ମୋର ଗଲା, ପୁତ୍ର ସଙ୍ଗତେ ପତ୍ନୀ ମଲା। ଏତେ କଷଣ ଗୃହେ ସହି, ମୋ ପ୍ରାଣ ଥିବା ନ ଯୋଗାଇ। ଏବେ ମୁଁ ଏକା ଗୃହେ ଥାଇ, କେମନ୍ତେ ସମ୍ଭାଳିବି ଦେହି। ଏମନ୍ତେ କରଇ ରୋଦନ, କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ଅଚେତନ। ପଡ଼ଇ ପୁଣ ପୁଣ ତଳେ,
ପୁଣି ବସଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ। ଏମନ୍ତ କରଇ ବିଳାପ କାନ୍ଦଇ ପାଇ ମନସ୍ତାପ। ଜୀବନ ନ ପାରିଲା ଧରି ଜାଲେ ପଡ଼ିଲା ହାହା କରି। କପୋତ କପୋତୀ ବାଳକ ଘେନିଣ ଚଳିଲା ଲୁବ୍ଧକ। ପିଞ୍ଜରେ ଥୋଇଲା ଯତନେ ମିଳିଲା ଯାଇ ନିଜ ସ୍ଥାନେ। ଏମନ୍ତେ ଗଲା ନିଜ ପୁରେ ଶୁଣ ରାଜନ ମନ ସ୍ଥିରେ। ଏ ରୂପେ ସ୍ନେହ ଅବଲମ୍ବୀ ସଂସାର ବନ୍ଧନେ କୁଟୁମ୍ବୀ। ଦୁଃଖ ସହି ଏ ଶରୀର ନିତେ କୁଟୁମ୍ବ ପୋଷିବାରେ। ନିରତେ ଆକୁଳ ହୃଦୟ ଏଣୁ ବୋଲାଇ ଦୁଃଖମୟ। କପୋତ ପ୍ରାୟ ଏ ସଂସାରେ ମଜଇ ଘୋର ଅନ୍ଧକାରେ। ତୁ ଏବେ ବୁଝି ମୋ ବଚନ ଭୋରାଜା ସ୍ଥିର କର ମନ। ଦେଖ ମନୁଷ୍ୟ କଳେବର କେବଳ ମୁକତିର ଦ୍ୱାର। ଏ ଦେହ ପାଇ ମହି ତଳେ ହେଳେ ତରନ୍ତି ଭବ ଜଳେ। ଦୁର୍ଲଭ ପାଇ ଏ ଶରୀର କୁଟୁମ୍ବେ ଦୃଢ଼ ମତି ଯାର। ଦିନ ବଞ୍ଚଇ ଦୁଃଖ ସୁଖେ ଅନ୍ତେ ପଡ଼ଇ କୁମ୍ଭୀ ପାକେ। ଏ ରୂପେ ବୁଝିଲି ସଂସାର ଏଣୁ କପୋତ ଗୁରୁ ମୋର। ଏବେ ତୁ ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ ଭାବେ କହିଲି ମୁହିଁ ଯେତେ। ଏ ଭାବେ ତୁଟଇ ସଂସାର ବୋଲଇ ନିଗମ ବିଚାର। ଏହା ସଂସାର ଜନହିତେ ଶ୍ରୀ ଏକାଦଶ ଭାଗବତେ। କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇଚିତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାं संहितायां एकादश स्कन्धे श्रीकृष्ण उद्धव संवादे कपोताख्यानं नाम 8 अध्याय।